बेकस बेवस नीह जो नारो, हण तूं वाहदत खे करवारो। इश्क अजब ही इलाही, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। दोस्तो, अॼु जंहिं सूफ़ी शाइर जी मूं चूंड कई आहे, उहो सिंध में 19वीं सदीअ जो आख़िरी सूफ़ी शाइर आहे ऐं सिंध जे सूफ़ी शाइरनि जे क़तार में हू सभ खां नंढी उमिरि माणींदड़ शाइर आहे, पर हुन पंहिंजे सूफ़ियाणे कलाम ज़रिए तमामु वॾी मंज़िल माणी ऐं सिंध जो उहो सूफ़ियाणी शाइरीअ जो शहज़ादो शाइर बेकस साईं आहे। ऐं बेकस साईं सिंध जे मशहूर शाइर फ़क़ीर क़ादिर बख़्श बेदिल जो फर्ज़ंद आहे। संदसि कुझु काफ़ियूं अव्हां जे नाम कयां थी। बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। बिरह बसंत खिलियो चौधारी, काथे दाम काथे मारी, मुंद अजाइब आई, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। वेस बसंत में ॾिनव ॾेखारी, वेस बसंत में ॾिनव ॾेखारी, घट घट तुंहिंजा नेण खुमारी, शान रखियो तो शाही, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। वेखो सैयां यार पियारा, वेखो सैयां यार पियारा, ज़ाहिर बातिन नूर नियारा, शाह करेंदा गदाई, तख्त हज़ारे दा शाह सेलानी, चाक सदा के आया जानी, किथ बाबुल किथ माई, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। वेस मटाके आया इथां ही, वेस मटाके आया इथां ही, काथे बेदिल मुर्शिद साईं, रखंदा ख्याल खुदाई, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। बेकस बेवस नीह जो नारो, हण तूं वाहदत खे करवारो। इश्क अजब ही इलाही, बेकस सां बेपरवाही, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा, तोखे मुनासिब नाहे मिठड़ा। बेकस साईं जी शाइरीअ में हुस्न ऐं मिजाज़ सां भरपूर केतिरियूं ई काफ़ियूं आहिनि, पर संदसि उन अंदाज़ में बि हक़ीक़ी मिज़ाज जूं रमज़ूं समायल आहिनि। चवनि था त बेदिल साईं जो कलाम पूरनि 5 ॿोलियुनि में मिले थो, जिन में सिंधी, सराइकी, उर्दू, फारसी ऐं अरबी अची वञनि थियूं, पर संदसि वधि खां वधि कलाम सिंधी ऐं सराइकीअ में मिले थो। ऐं जीअं मूं हीअ त अव्हांखे काफ़ी ॿुधाई, उन में बि अव्हां महसूसु कयो हूंदो त सिंधी ऐं सराइकीअ जो इम्तिज़ाज आहे। ऐं हूअं बि चवनि था त जॾहिं बि मथनि जज़्बो तारी थींदो हुयो त बिना कंहिं इम्तियाज़ जे हू सिंधी, सराइकी, अरबी ऐं फारसी ॿोलीअ जा लफ़्ज़ इस्तेमालु कंदा हुया। सनन हिकु काफ़ी जेका मूंखे तमामु घणी वणे थी, उहा अव्हां जे आॾो पेश कयां थी। जानी अव्हां लाइ थी गूंदर गुज़ारियां, जानी अव्हां लाइ थी गूंदर गुज़ारियां, अव्हां खे सदाईं थी सारियां संभारियां। जिगर जोश तुंहिंजे जानी जलायो, जिगर जोश तुंहिंजे जानी जलायो, पियालो वसल जो परतों पिलायो, सवा यार तुंहिंजे ॾुखियूं घड़ियूं घारियां, जानी अव्हां लाइ थी गूंदर गुज़ारियां, अव्हां खे सदाईं थी सारियां संभारियां। जानी मुंहिंजी दिलि खे खाए जुदाई, हाय जानी मुंहिंजी दिलि खे खाए जुदाई, करियो का वरण जी सिघो या रवाई, तोखे हरदम संभारियां न कंहिंदम विसारियां, तोखे हरदम संभारियां न कंहिंदम विसारियां, अव्हां खे सदाईं थी सारियां संभारियां। वरी वतन पंहिंजे सिघो वाग वारियो, वरी वतन पंहिंजे सिघो वाग वारियो, मुंहिंजी दिलि मुईअ खे अची जानी जियारियो, दम दम ॾुखनि जा ही डूंगर थी घारियां, दम दम ॾुखनि जा ही डूंगर थी ॾारियां, अव्हां खे सदाईं थी सारियां संभारियां। ही हाल ॾिसतो मुंहिंजो यार जानी, ही हाल ॾिसतो मुंहिंजो यार जानी, पंहिंजा कोल पाड़िज तूं दिलदार जानी, अचो न त अजल खे साह थी सुपारियां, जानी अव्हां लाइ थी गूंदर गुज़ारियां,
अवां खे सदाई थी सारियां संभारियां, तुंहिंजो सोज़ सिकही सदाई थो साड़े, तुंहिंजो दर्द बेकस खे हरदम थो ॻारे, तव्हां काण पल पल हिते थी पुकारियां, तव्हां काण पल पल हिते थी पुकारियां, जानी अवां लाइ थी गूंदर गुज़ारियां, अवां खे सदाई थी सारियां संभारियां, अवां खे सदाई थी सारियां संभारियां। बेकस साईं जे शाइराना कमाल खे ॾिसी इहो बिल्कुलु महसूस थिए थो त संदसि ॾात ऐं शख़्सियत ते संदसि वालिद बेदिल साईं जी शख़्सियत ऐं फेज़ जो भरपूर असर नज़र अचे थो। बेकस साईं जी हिकु काफ़ी अवां जे नाम कयां थी। राज़े महरम रुस्न यार आओ त परचऊं पाण में, राज़े महरम रुस्न यार आओ त परचऊं पाण में, हाले वाक़िफ़ यारे हमदम हुज हमेशा हम कदम, दम न हिकिड़ो थी तूं धार आओ त परचऊं पाण में। कीअं कयई जानी जुदाई मूंसां छो कई बेवफ़ाई, ना मौला जे निहार आओ त परचऊं पाण में, राज़े महरम रुस्न यार आओ त परचऊं पाण में, हाल वाक़िफ़ यारे हमदम हुज हमेशा हम कदम, दम न हिकिड़ो थी तूं धार आओ त परचऊं पाण में। हीअ रक़ीबन राह मारी तिन में तुंहिंजी तलब तारी, अखड़ियूं तुंहिंजूं गुल अनार आओ त परचऊं पाण में। बेकस बेवस छा करे, बेकस बेवस छा करे, जो तोले दम दम थो मरे, तोतऊं सदके वार वार आओ त परचऊं पाण में, राज़े महरम रुस्न यार आओ त परचऊं पाण में, आओ त परचऊं पाण में। दिलरुबा दिलदार यार ॾिस वेचारीअ ॾे खणी, दिलरुबा दिलदार यार ॾिस वेचारीअ ॾे वरी, यार यक दिल थी न याकी ख़ैमो तुंहिंजो आहे ख़ाकी, इश्क जा इसरार यार ॾिस वेचारीअ ॾे वरी, तूं मुंहिंजो दिलदार जानी तुंहिंजो यूसुफ नाहे सानी, तूं मुंहिंजो दिलदार जानी तुंहिंजो नाहे यूसुफ सानी, मोहबती मनठार यार ॾिस वेचारीअ ॾे खणी, रहज़नन रुलियन रकीबन, रहज़नन रुलियन रकीबन, विच विधो फेरे फरेबन, वेढ़े वेचारीअ खे विहार ॾिस वेचारीअ ॾे खणी। बेकस तुंहिंजे दर गदागर, जानी मुंहिंजा वठ तूं ही सिर, ए मुंहिंजा ग़मख़्वार यार दिलरुबा दिलदार यार ॾिस वेचारीअ ॾे खणी, ॾिस वेचारीअ ॾे खणी। दोस्तो ही सिंध जो सूफ़ी शाइर बेकस साईं हुयो, जंहिंजो कलाम अवां ताईं पहुचायां, मूंखे पक आहे तव्हांखे वणियो हूंदो। वरी संदसि कलाम करे ॿीहर खणी अवां जे आॾो हाज़िर थिए।